करा मैं ते का लिख दे रहे परमात्मा? आज अइसे मोर से का गलती होय रहिसे विधाता? मैं काकर किस्मत के रोटी ला नंगा रहे हूँ परमात्मा? आज भरे उमर में मोर पति मोला छोड़ के चल दिस विधाता। आज मोर कोरा में छोटे से ननद अउ छोटे से देवर आज मोर कोरा में खेलत हे भगवान। चाहे बेटा कहाँ, चाहे बेटी कहाँ, ओही मन ला देख के ए गाँव में जियत हूँ परमात्मा। हे विधाता, आज मोर कोई नहीं हे भगवान। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नहीं भाए मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नहीं भाए मोला सोना चांदी महल अटारी। घर बनावे गली मोर अन्न पानी जागर भइले बोली मन ला आवत आवत गुना रे नहीं पावे गुना सोना चांदी महल अटारी। धनी बिन जग लागे सुन्ना रे नहीं भावे मोला सोना चांदी महल अटारी, सोना चांदी महल अटारी, सोना चांदी महल अटारी। बाबू, ए बाबू। का होगे भौजी, केन गा? बाबू। हाँ भौजी। हमर घर लइका मन बिहन्ना के स्कूल गे हवे बाबू। अतिक जन होगे, मोर लइका मन घर में नइ आहे बाबू। भौजी गंगा। हाँ बाबू। ते लइका मन के बात करेस ना? हाँ बाबू। वइसे भी तो मैं जानथों भौजी, काबर एतिक गरीबी ला झेल के तोर देवर बाबू अउ नोनी ला पढ़ात हस। अउ जब तक वो दुनों के खाना नइ खवास ना भौजी, तब तक ते खाना नइ खास मोर मयारू भौजी। बाबू। हाँ भौजी। हमर घर लइका मन ला कहूँ स्कूल डहन देखे होबे ते जल्दी बुला के ले आते बाबू। ठीक हे भौजी गंगा, ते घर ती जा, मैं अभी लइका मन ला जल्दी भेज देथों मोर मयारू भौजी। जल्दी जा बाबू। ठीक हे भौजी। भैया, हमला बड़ जोर से भूख लगत हवे। जानू दुकान ले का जानी निकला देगा। चंदा, ते तो जानथस न बहिनी, मोर करा पइसा नइ रहय तेला। वाह भैया, रोज के स्कूल आथन, तभो ले एक पइसा धर के नइ आस गा। देख नोनी, आज तेहा भाभी माँ ला पहिली आवाज देके चिल्लाबे ना, तोला काली जुवार स्कूल में गुपचुप खवाहूँ चंदा। भैया, ते मोला गुपचुप खवाहूँ कहथस, त मैं माँ ला चिल्लाए बर तैयार हवों गा। ते माँ ला अब्बड़ डराथस, ए घर के दुवारी म खड़े रह, मैं भाभी माँ ल जल्दी बुलाथों मोर भैया। हाँ मोर बहिनी। माँ, भाभी माँ घर में हवस का या? नोनी। हाँ माँ। कस नोनी? हाँ माँ। ते एके झन दिखत हस नोनी। अउ बाबू कहाँ हे नोनी? माँ, भैया तोला अब्बड़ डराथे, ओकरे कारण घर के दुवारी म खड़े हवे माँ। बाबू। हाँ माँ। कस बाबू, मैं तोला पूछथों बाबू, ते अतिक बड़ बाढ़ गे हवस बाबू, तिहाँ ले तोला थोड़को समय के ख्याल ह नइ हे बाबू। भाभी माँ। हाँ बाबू। आज के बात ला तोला बताहूँ ना, त तेहा बहुत खुश हो जाबे माँ। बाबू, आज अइसे का बात होगे हवे बाबू? आज मैं हा हमर गांव के स्कूल में प्रथम नंबर से पास हो गे हों माँ। बाबू, मोला बहुत दिन के बाद बहुत बड़े खुशी के बात सुनाए हव बाबू। नोनी। हाँ माँ। अउ तें ह नोनी? माँ, भैया ह पास होइस, तइसे महूँ ह पास हो गे हवों माँ। नोनी। हाँ माँ। आज मोला बहुत दिन के बाद बहुत बड़े खुशी के बात सुनाए हव नोनी। माँ, तें ह का खुशी के बात सुनाहूँ कथस माँ? हमन ला खुशी कब होतिस या? जब आज के दिन मोर बड़े भैया जिंदा रहतिस। ननपन के मैं माँ के मया ला नइ जानेंव माँ। नइ जानेस बेटी। बाबूजी के दुलार ला नइ पाएंव माँ। नइ पाएस मोर गुड़िया। भैया कहाँ, चाहे भाभी माँ कहाँ, तिही च तो हवस ना माँ। माँ, तें मोला अउ भैया ला अपन आँखी ले कभू दुरिहा झन। नहीं मोर बेटा। ये तें कइसे गोठियाथस नोनी? हाँ माँ। बेटी कहाँ, चाहे बेटा कहाँ, तुही मन ला तो देख के ए गाँव में जियत हवों नोनी। भाभी माँ। हाँ बाबू। तें ह कतिक दिन ले एके झन कमा कमा के हमन दोनों झन भाई बहिनी ला पढ़ात रबे माँ। मैं तो कथों माँ, आज के बाद पढ़ाई लिखाई ला बंद करतेन अउ काकरो बनी में जातेन कहिथों माँ। बेटा, तें जतिक पढ़बे, ततिक मैं पढ़ाहूँ बेटा। पढ़े बर मना मत कर मोर हीरा। तें ह मोला पढ़ाहूँ कथस माँ। हाँ बेटा। अब मैं गाँव के स्कूल में नइ पढ़ों माँ। बेटा, तें गाँव में नइ पढ़बे, त तें कहाँ जाबे मोर लइका? अब मैं ह आगे के पढ़ाई करे बर रायपुर शहर जहूँ माँ। बेटा, रायपुर शहर पढ़े बर जाहूँ कहिथस गा? जा बेटा, पढ़ लिख के छोटे मोटे नौकरी कर लेबे, ते हमर गरीबी सुधर जाही मोर बेटा। हाँ माँ, हाँ चंदा। रायपुर शहर में पहुँचबे, तन हमन मन बर चिट्ठी लिख के भेज देबे मोर भैया। देख मोर बहिनी, मैं रायपुर शहर जाहूँ, उहाँ ले चिट्ठी लिख के भेजहूँ। भाभी माँ ला पढ़ के सुना देबे, माँ ह कति खुश हो जाही चंदा। हाँ भैया। बेटा। हाँ माँ। आज तें हमन ला छोड़ के पढ़े बर रायपुर शहर जावत हवस बेटा। बड़े बड़े सियान मन कहिथे बेटा, घर ले निकलिस ते करिया टीका लगा के निकलिस कहिथे मोर बेटा। हाँ माँ। आज मैं अभागिन अपन आँखी के काजर के टीका ला तोर में लगा देथों मोर बेटा। लागी झन काकरो नजर रे मयारू हीरा मोर, तोला लागे झन काकरो नजर रे मयारू हीरा मोर, तोला लागे झन काकरो नजर। छिन छिन बाढ़े तोर उमरिया, छिन छिन बाढ़े तोर उमरिया, मोर राजा वीरा, मोर हीरा बेटा, झन काकरो नजरिया, लागे झन बेटा, काकरो मोला छोड़ के जा ना बेटा। लागे झन काकरो। ठीक है चंदा, माँ के ख्याल रखबे बहिनी। टाटा चंदा। लागे झन काकरो नजरिया। पतरू माँ, आज मोर भैया ह पढ़ाई करे बर रायपुर शहर चल दिस माँ। हाँ बेटा। भगवान करही कि जरूर मोर भैया ला छोटे मोटे नौकरी मिल जाही माँ। मिल जाही बेटी। 9 बजत हवे माँ, जल्दी से खाना ल खाहूँ, ओकर बाद स्कूल चले जाहूँ या। चल मोर गुड़िया। चल माँ। हट, अच्छा वही का। मोला कइसे लगत हे तेल में? मोला अभी 17 महीना हो गे। पेट के इलाज करवात हूँ, पेट बाढ़ते जाथे, बाढ़ते जाथे। एक दिन बइगा, बइगा ल कथों, "कइसे बइगा, मोर पेट कइसे नंगत बाढ़त हे?" अइसे कथों। तब बइगा कथे, "अरे बाबू, तोर पेट में तीन ठन कुतिया पिला हे।" कुतिया पिला के नाव सुन के रबाक ले चपके हँव 108 अउ सीधा चल जाऊँ बालोद। मोटर ले लकर धकर उतरे हँव अउ दवाखाना म खुसरे हँव। उहाँ दू झन मैडम निकलत रहय, मोला देख के लजा गे। मोला कथे, "ये टूरा ए के टूरी ए?" अइसे कथे। मैं कथों, "महूँ ल ठसा नइ परत हे मैडम, मैं का आँव ते।" अंधरी मन मोर मेसल नइ देखतिन। "टूरा, टूरा," अइसे केहेंव। "त क्यों, किस लिए आए हो?" अइसे। मैं केहेंव, "मेरे आगू डहान को देखो," अइसे केहेंव। पेट ला देखिन तहन वहू मन लस खा, "चल, चल," अइसे भीतरी म लेगे अउ टेबल में सुत जा अइसे। महूँ पीरा के मारे अंदर रहूं, लकर धकर भी गेंव, तनिया देंव। अब मन में सोचत हँव, "एमन मोला कइसे करही भगवान?" त भीतरी डहन ले अतिक लंबा लंबा धर के निकलिन तलवार। "त ये तलवार में मेरे को कैसे करोगे मैडम?" अइसे। "नहीं, तेरे को दो फांकी पोंयलेंगे।" ओतिक ला सुनेंव, अब उहाँ ले उठ के तो जब भागत आत हँव, इंचे के बीच तरिया म गिरे हँव पट ले। तुम नहीं जानो मैं कोन आदमी हूँ, मैं काकर आदमी हूँ। अरे मोला कहत लगे दीनदयाल चौधरी के मुनीम हों तो मैं, अब मोला जाके दुकान, काबर मैं इतना पढ़े हँव, इतना पढ़े हँव, मोर लिखई के मारे पढ़े ल नइ आय। अउ हमर सेठ ओला पढ़े बर आथे त लिखे बर नइ आय, दोनों के दोनों या पट्टी पर। त का अइसने थोड़ी जाहूँ, जुच्छा गीत, तेकर ले गीत गान दे। अरे देखा ना वो केवटी, आ तोरे पर्रा ला थोरकी, हमला देखन दे ना उघार के। वाह रे भुंजनिया, अब बजनिया हो, अच्छा घुमा देबे हमन। अब का का मछरी धरे हस तैं हा, मोला लेवन दे ना मार के। का का मछरी धरे हस तैं हा, मोला लेवन दे ना मार के। ये देखा ना वो केवटी। तोर पर्रा ला थोरकिन। ये देखा ना वो केवटिन। तोर पर्रा ला थोरकिन। मोला देखन दे ना उघार के। का का मछरी धरे हस तैं हा, मोला लेवन दे ना मार के। नमस्कार सेठ जी, नमस्कार। मोने बटवा, नमस्कार, नमस्कार, नमस्कार ने। आज तो फुदक फुदक के नाच रहे हो तेल लगा के। बड़ी खुशी के बात है बेटवा। कैसे? मोने जी। हाँ। अरे खद्दर की लंगोटी, चांदी की पिकदान। पिकदान। हरे कृष्ण हरे राम, सौ में से बेईमान। फिर भी ये भारत देश महान। महान। मोने जी। हाँ जी। ए बिटवा मोदी बोलत आनी हो। क्या? अरे मेरे प्यारे भाइयों, अरे मेरे प्यारे भाइयों। ए, घेरे बेरे वही वही ला। अब ये मन ला कोन मोर ददा कही? Sorry, sorry. प्यारे बहनों, मैं विदेश से काला धन लाऊंगा। लाऊंगा। ना कुछ खाऊंगा, ना किसी को कुछ खाने दूंगा। तेल लगा के। ऐसा बार बार बेटवा मोदी बोलत हे नी हो। हाँ। मरदवा बने जी। हाँ जी। हम तनिक बेटवा मोदी से पूछना चाहत रहे हैं। क्या? ना कुछ खाएगा। खाएगा। ना ही किसी को कुछ खाने देगा। देगा। तो ये घर घर में शौचालय को काहे को बनवाएगा? ओकर ले डब्बा धर के तरिया पार हपरे। मुनीम बेटवा। हाँ। ये सब बताने को है बेटवा। कैसे? आज की ये दुनिया बेईमानी की दुनिया है मुनीम। सो तो है सेठ जी। मुनीम जी। हाँ जी। जो ईमानदारी का धंधा करत हे नी हो। हाँ। हाथ में कटोरा लेकर गलियों में भीख मांगत हे नी। तेल लगा के। आओ मुनीम। हाँ। जा देखा हो। हाँ। जो बेईमानी की धंधा करत है मुनीम, घर बैठे दूध रोटी खावत रहे हैं। प्याज काट के। मुनीम जी। हाँ जी। मन्नो दादा परदादा हमारों को बता गए हो नी। क्या? 100 ईमानदार के मरने के बाद में हाँ। हमार को मिलावट करके पैदा कियो है। हाँ। तो हम बेईमानी काहे को न करी है? अरे तब तो आज से हम चावल में कंकड़ मिला देंगे। अरे गुड़ में मिट्टी मिलाइयो मुनीम। और मिर्ची की पाउडर में ईंटे के चूरे डाल देंगे। हल्दी में पीला मिट्टी मिलाइयो। ताकि धन का वर्षा होते रहेगा। तेल लगा के मुनीम। हाँ। ओ मुनीम, ये सारी गाँव वाले से कह दियो। क्या? अरे सब्जी में डाले हरी हरी खुशबूदार धनिया को। धनिया को। और बेईमानी की चाल देखा। हाँ। तो हमार जैसन दीनदयाल बनिया को। अरे धनिया को डालो तराजू में। आई हो। और दरवाजा को उघार दो बाजू में।